चित्रकूट पति के प्रताप से त्रिकूट कहाँ, चाहो महामेरु मूल जड़ से उखारो। भने भगवंत 10 कंधराम दूत हौरे, 10 मुख तोड़ी तोड़ी सकुल संहारू मैं, चाहो तो अखंड खंड मंडल मथन करी, आदि अंड ऐसो ब्रह्मांड फोड़ी डाली। हनुमान जी कहले जाई लंका कौन चीज बाजी, कहीं तो हमें धरती के कोई हला ऊपर ले जाए या नीचे ले आए, अना तो ब्रह्मांड में फोड़ दी। बड़ा लोग खुश भइल। अब वहाँ तुलसीदास जी लिखल बड़े कहीं कहीं जा सकते हो है रामा आरे जामवंत के बचन सुहाए, रामा हो रामा रामा राम सब काम बिहारी। जामवंत जी के वचन हनुमान जी का बड़ा बढ़िया लगल है। आया अपन चलले है अब सीता के पता लगावे खातिर। तो ये बात जब देवता लोग देखल है तो कहला कि ए भाई हनुमान जी चले के तो चल दिहल, इनका से ही कमावा होई कि ना होई तो इनका के आजमाई जातो। तो एगो सुरसा नाम रहीन की माता, पठयो ताही कही ते ही बात। एगो सुरसा नाव के सांपन के महतारी रहे, ओ करा के देवता लोग भेजल लोग जो तनी बजरंग बली के आजमाओ तो देख तो यो पर जा सके, लेकिन तो जाते जात का करती अपन विकट रूप बना के कहती कि आज है देवता लोग हमारा के खोराक भेजल तो हनुमान जी हंस के पहले बड़े कि राम काज में कोई फिर आओ, सीता की सुधी प्रभु सुनाओ। तब तो बदन पैठी हो जाई, सत्य कहो मोही जाने दे माई। हनुमान जी कहले के माई सुन, अब हम जाते भगवान के काम करे, हम कमावा उनकर कह के उन्हें से लौटे भी नू तो तोरा मुहावा में हम अपन ही ढूक जाये, तोरा मुँहो न बारे के पड़ी। बाकी अभी जाए जी, लेकिन वो मानत नहीं खे का करतिया। 16 जोजन मुँह तो थे, तुरंत पवन सुत 32 भय।
16 योजन के मुंह बनौल तो हनुमान जी 32 योजन कर दिया। जस जस सुरसा बदन बढ़ावा तासु दुगुना कपि रूप जैसे जैसे वो अपन थुथुन बढ़ावतिया वैसे वैसे हनुमान जी अपन अपन देह बढ़ौले जाता रे। एक हाला का काम कैलसिया कि एगो उठावा ध जलसिया नीचे आ एगो क जलसिया एकदम आकाश आ चल लिया हनुमान जी के लीले खाती सत जो जनता आनंद की नहा। तब हनुमान जी का करत रे कि अति लघु रूप पवन सुतलिन्हा। हनुमान जी छोटी चुकी रूप बना के का कहले कि बदन पैठी पुनी बाहर आवा मुंह पड़े तो ढूक गईले बाकी का जाने कौना पड़े निकल नहीं घबराइला के बात नहीं के मुँह पड़े गईले मुँह पड़े लिखल बदन पैठी पुनी बाहर आवा और लंका चले ताही सिर ओकरा के शीश झुका के चले बा खुश भल कल सी जाए पवन से तोहरा लेखा वीर है संसार में केहू नहीं जा तू भगवान के काम जरूर करब। हनुमान जी अब बढ़े है आगा तब तो जमीन के रास्ता छोड़ दिहले आ ऊपर आसमानों में के रास्ता छोड़ दिहले। जमीन या आसमान का बीचे बीचे एगो तीसर लाइन खोल और अब चल दिहले वही मुहे जान जाएंगे। तो यहाँ कभी कहता भोजपुरी एगो का हनुमान हनुमान उड़ेला दम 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 के लागल धरतिया सामानवा दम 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 के लागल धरतिया सामानवा गगनवा हनुमान दम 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 हनुमान उड़ेला रे बलवान उड़ेला रे गगनवा हनुमान उड़ेला धरती आसमान मारे गगनवा हनुमान उड़ेला दम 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 के लागल धरती आसमान गगनवा हनुमान उड़ेला दम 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 के लागल ओ दम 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 के लागल धरती आसमान गगनवा हनुमान दम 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 के लागल नीचे छोड़े धरती हनुमत ऊपर में आसमानमा नीचे छोड़ले धरती हनुमत ऊपर में आसमानमा। अब पवन बेग से बीच में उड़े पवन पुत्र बलवानमा गगनवा हनुमान तो कैसे उड़ेला। हरे तो दिल में रखले रहले राम जी के ध्यानमा दिल में धैले रहले अरे राम जी के ध्यानमा गगनवा हनुमान दिल में धैले तो दिल में धैले रहले राम जी के ध्यान मारे गगनवा हनुमान उड़ेला हो दिल में रखले रहले राम जी के ध्यान मारे
से और बीचे बीचे उड़ के जाता रहे। उड़ के जब जाता रहे तो जब समुद्र का बीचों बीच में ठीक गईले तो देखी रावण इतना चतुर रहे आ इतना लंका के ठीक किलाबंदी कैले रहे कि एगो बीच समुद्र में भी अपन केंद्र रखले रहे। जैसे आजकल राडार बनल बा वही तरह एगो समुद्र में अपन चौकी बनौले रहे। तो नीचे ही भलू घींचे के मन कैले तो हनुमान जी ऊपर से कनकी से तकले तो कहले कि तो इहो जनने चल आइले नीचे आया के एगो हलुका है हाथ ओकरा थुथुनावा पर मरल तो वहाँ तुलसीदास जी लिखले बनी कि ताही मारी मार नहीं ओकरा के एक मतलब एक तो बड़ा मार देले बनी मोई गोल दिया तो देवता लोग बड़ा खुश भइल बाले। देवता लोग खुश होकर लोग खूब बढ़िया से लोग गाना गावता। का लोग गावता कि दादा ये बहुत दिन से परेशान कैले रहलिया ठेकाना ना कितना जीव जंतु खा भरल आज एक नीमन पिलवान भेटा गई। तो देवता लोग का करता कि एक हाथ हनुमत दे दिहले क्या गेली पारानवा। अरे क्या गेली पारानवा भैया क्या गेली पारानवा क्या गेली पारानवा भैया क्या गेली पारानवा भैया क्या गेली एक हाथ हनुमत दे दिहले क्या गेली पारानवा। आ देवता लोग तब गदगद होके गावे लागल गानवा गानवा हनुमान उड़े लोग आवता। अरे तो मिलल हाथी के धुरान पिलवनवा कहत लोग आज अगर पिलवान भेटा गई एक आदतिये छूटी गई ओइया से मारी के हनुमान जी ओकरा के मारी के कहाँ अइले जब ये पार अइले तो का देखता रे सिंधु तीर एक सुंदर भूधर आ कौतुकता ही चढ़े कपि ऊपर बानर के जात देखले गई तो पहाड़ बा आगवा तो फर्ज फानी के चढ़ गई तो गिरी पर चढ़ी लंका कभी देखी ऊपर से पहाड़ पर चढ़ के जब नीचे ताकत रे तो कहीं न जात ही हर्ष विशेषी बानर के भी जात हनुमान जी लंका जब देखले तो खुश हो गए कहले कि कितना बढ़िया बनौले बा लंका भाई सजावले बा रावण। बाकी फिर जब भगवान के काम के याद आई तो कहले कि आई अगर हम जाइब कौना पड़े ई तो लंका के चारों ओर से छड़ वाली दीवार डले बा आ 4 गो फाटक रखले बा आ हर फाटक पर कई हजार योद्धा लोग कई हजार हाथी के बल लेके ड्यूटी दे चलो हम जाई कैसे। बाकी कहले कि अच्छा चलो भगवान के नाम लेके जब जाता रे छोट रूप बना के तो देखी रावण के चतुराई की वो लंका का बाहर एगो चौकी बनौले रहे ओ जो के इंचार्ज एगो अपना बहिनिये के बनौले रहे। अब उ जाई उ जब हनुमान जी के देखलस छोटे रूप में रहले तो कहलो जे ओने कहा जाता रहने लंका के जितना चोर होले वही लोग के हम भोजन करीले क्या कहत दिया वह तुलसीदास जी लिखले बानी कि नाम लंकिनी एक निश्चरी सो कह चले सी मोहि जानी नींदरी कहती कि तू जानता हम सुतल बनी हम बड़ा पक्का ड्यूटी दी लंका के चोर लोग जितना होला वही लोग हम भोजन करी ले। कहती है तू कहाँ ओने जालो तू कहाँ ओने जालो हमके बूझे लानी दरिया रे सठ चिन्हसी सुभावन मोरा अरे हमारी रखवरिया तू कहाँ ओने जालो हमके बूझे लानी दरिया। बोले जो तू जान रहा हम सुतल बनी ड्यूटी में हम ना सुती हो जाजी लेखा है ना वहने अब आओ चाहे डबा लुटाओ व पीटा। अब देखिए
हनुमान जी जब तक तो कहले कि आज दादा तो इहो जनने कहले जे रे मान जो रे ना मनबे जो एक हाथ लाग जाई तो तोर गतरे गतर टूट जाई कैसे कहते रे बाबा झाले होई चले अब हलको जो लाग जाई एक हुथा पर तोरा तनिको न डर अब हलको जो लाग जाई एक हुथा पर तोरा तनिको न डर अरे टूटी गतरे गतर तोरा टूटी गतरे गतर तोरा तनिको न टूटी गतरे गतर तोरा तनिको न अरे हलको जो लाग जाई ये बहुत छपर तोरा तनिको न अब हलको जो लाग जाई ये बहुत छपर तोरा तनिको न टूटी गतरे गतर तोरा तनिको न टूटी गतरे गतर बाबा हाँ टूटी गतरे गतर तोरा तनिको न टूटी गतरे गतर तोरा तनिको न अरे बोल बेटे अब खींच ले जीभिया मुँह का बहा तोरा तनिको न खींच ले जीभिया मुँह का बहा तोरा तनिको न खींच ले जीभिया मुँह का बहा तोरा तनिको न ए निश्चरी हाथ डाल के भीतर तोरा तनिको न हाथ डाल हाथ डाल के भीतर तोरा तनिको न हाथ डाल के भीतर तोरा तनिको न भाई लेकिन मानत नहीं छे हनुमान जी से कहस कि अरे हम तारा के खाए भी हो चल हनुमान जी के खाए खातिर तो का करते कि एगो हल्का है मुंह का ओकरा जोतवा पर धो दिहले मुष्टिका एक ताही कपिहनी और उधिर बमी धरती ढन छटपटाए लागल आ खून के कूला लागल करे जब मूर्छा छूटल तो हाथ जोड़ के खड़ा हो गई कलश की हमारा धन्य भाग बा कि भगवान के दूत से भेंट हो गई हम रावण के बहन है सुनो हमरो के ब्रह्मा वर देले रहले कि एगो बानर का मारला से यदि तोरा मूर्छा हो जा तो जनिए जो लंका कुल के नाश तो आज हम जान गए कि तू भगवान के दूत हो जा प्रवेश नगर कीजिए सब काजा अहिलय राखी कौशलपुर हनुमान जी अब ढूका तारे भीतर में कैसे अरे बीरावा ढूकल बाड़े लंकावा था
हनुमान जी जाता है ढुकल बड़े लंका में। लंका का भीतरिया में मोहल्ला टारिया में लंका का भीतरिया में मोहल्ला टारिया में बड़े लंका वाता है बबुआ। लंका के भीतर ढूंढ के महल के अटारी के अलमारी के केवारी के दुआरी के अगवारी के पिछुआरी के जब सगरे देख लिहल तो हनुमान जी कहे कि आज दादा कहाँ चुरा के रखले बा, कहीं अपना घरवा में तो नहीं रखले, वही ओकर घर ना हम देखली। तब रावण के महलवा के भीतरी बाहरवा के चल जाएगी चल जाएगी चल जाएगी। अरे बाबा भाई के बा, अरे बीराबा धूपल बाहर लंका वाता भीतरी में बीराबा धूपल बाहर लंका वाता ढुकल बात लंका वाता भीतरी में बीराबा ढुकल भीतरी में बीरा ढुकल लंका वाता भीतरी में बीरा ढुकल लंका वाता देखी हनुमान जी जब रावण के भी घर देख लिहले, ओकर नीचे ऊपर सुतले में ओकरा कुल ओकर घर चेक कर लिहले, ओकर जितना प्राइवेट जगह रहे वो कुल देख लिहले। जब कतही सीता जी के पता ना लागल तो हनुमान जी कहले कि हाँ अब हम कहाँ खोजी, तो एगो अटारी पर चढ़ के यह मन में सोचा तानी, बच्चा बोले के वहाँ का मन में सोचा तानी, चले उनको नजर गई हनुमान जी के कहा
देखले कि भाई लंका के मकान एक किस्म के बनल बिया, आ एगो हौ बिचावा में लौकतिया हौ रावण का घरवा का लगिए बा, ऊ एगो अजीबे किस्म के मकान बिया। ओकरा दिवाली पर लिखल बा का, लिखल बा जे राम नाम अंकित गृह। देखले जे राम नाम के बात लिखल बा, राम नाम अंकित गृह शोभा बरनी न जाई, नौ तुलसी के वृंद बहु देखी हर्षि कपि। देखी हनुमान जी देखले जे राम नाम के बात लिखल बा, और घरवा का अगवा पछवा तुलसी के नया नया कुल गाछी लागल बड़ी सो। जान गए जे ई तो कोनो भगत के घर है, ई तो कोई राम भक्त का घर है। लेकिन फिर मन में सोचले कि ना, रावण बहुत चतुर आदमी हो, कोई हमारा के धोखा में डाले खातिर जाल मत फैलौले होके, न तो कहे दादा ई तो निश्चरण के गाँव हो, एने एगो संत कहाँ से आ गई। लंका निश्चर निकल निवासा, यहाँ कहाँ संजन करो। मन में सोचत रहे हनुमान जी, मनमोह तरत करन कति लागे, अताही समय भविष्य। हनुमान जी मन में सोचत रहे भविष्य जी के नींद टूट गई। उ राम राम कहत उठले तो हनुमान जी जान गए जे ठीक में भक्त हो। तो कहले जे भक्त से दोस्ती कैला में घाटा ना लगे, फायदा होला, चलो उनका से परिचय करी। गईले आ जाके जब अपन परिचय दिहले तो वहाँ कवारी में कवारी दोनों जना लोग मिल जाता। अब भविष्य जी कहते जे हनुमान तोहरा ले भगवान केहू नहीं छे कि तू दिन रात भगवान का चरणे में रहता रहो और उनके काम में अपन जीवन लगौले बड़ो। हनुमान जी कहले जे आज ई रौरा से के कह दिया जे हम भाग्यमान बनी जी, हम तो बानर हई। प्रात लेत जो नाम हमारा, ता दिन का ही न ठेके। कहले जे सबेरे उठ के हमार नावो जोली, दिन भर ओकरा भोजन से भेंट ना होई। और हमारे के भाग्यमान कहते नहीं, अरे रौरा ले भाग्यमान केहू नहीं छे जे रउआ के घर बैठले भगवान अब 1 हफ्ता 10 दिन में दर्शन दे वही चाहत रहे। घबराई मत। ई बताई सीता जी के कहाँ चुरा के राउर भैया रखले बा। तो सकल युक्ति भविष्य जी अपन बता दिए, कहले कि हेजा रखले बा, ऐसे ऐसे रउआ जा सकिले। हनुमान जी एके कुलाच लगौले वैया से ओकरा गईले अशोक वाटिका में। जब जाता रे तो का देखत रे कि सीता जी के बार खुलल बा, देह सूख गइल बा, पियर हो गइल बा, आ नीचे मुड़ी कैले बड़ी, आ हाथ में एगो खड़ लेके धरती खोदत तारी। हनुमान जी का बड़ा दुख भइल, बाकी अब एगो फेर पर चढ़ गए। फेर पर चढ़ के आया अपना तो पतई से टोपी दिहल आ नीचे के लगले तमाशा देखे। तले तले में रावण जौन जे बा खूब सज धज के सब अपना रानी महारानी के लेके आवता। आ सीता जी से कहता के सीता नीचावा कहता कहतारू, अरे तनिको एक हला हमारा औरता को हे रानी लोग का ऊपर में तोरा तो महारानी जरूर बना दी। कैसे कहता, खुशी लावे वाला भाषा में कहता कि अरे सुन सुन सिया तनी ताक हमारी ओरिया, काहे के गड़ौले बारू नीचवा नजरिया, तोह के बनाई तोह के बनाई महारानी रानी, तोरा सोझले तबानी।